भादवा रा महीने सुरसुरा माई वीर तेजाजी महाराज की अलगोजा गाता, मस्का बजाता। और कई प्रकार सूं वीर तेजाजी महाराज ने मनाता, केता के थाने सुरसुरा नगरी ध्यावां, थे सुरसुरा पुजवावो, थाको ई दुनिया में ठरको चाले तेजाजी महाराज। तो कई प्रकार सूं भक्त लोग अलगोजा गावे, केवे हो। रे सुरसुरा पूजवा गया तेजोजी बाबो सुरसुरा में। आप सभी ने पतो गावां गावां ढाणी ढाणी तेजाजी महाराज की अलगोजा बाजे। और कई प्रकार सूं भक्त लोग वीर तेजाजी महाराज ने केवे, रे गावां गावां में पूजवा गया तेजोजी बाबो गावां गावां में। रे सुरसुरा पूजवा गयो तेजोजी बाबो सुरसुरा में। रे अलगोजा प्यारी बाजे तेजाजी थाकी अलगोजा प्यारी है। क्या बात है? क्या बात है दीपू भैया? अरे तेरा। रे सुरसुरा पूजवा गयो तेजोजी बाबो सुरसुरा में। रे अलगोजा प्यारी बाजे, तेजाजी थाकी अलगोजा प्यारी है। क्या बात है? और वेला वेला कोई कोई तेजाजी महाराज ने माने साचा मन सूं दिनी जी। आजकल एंड्रॉयड फोन तो सब नगे है, जिका भी नगे एंड्रॉयड फोन है, वांकी टॉर्च चलार ऊपरे करो और कैमरा वाला भैया सबकी शूटिंग ले लो, ताकि एक बार नंगा पड़ जाओ। हाँ भाई, वीर तेजाजी महाराज को भजन श्री आखड़िया भैरूनाथ। अठीने माता बेणा आजकल अश्या अश्या के एंड्रॉयड फोन है, क्योंकि बटन वालो हो तो ही चला दो बाकी। और दोनों दोनों हाथ सीधा और लाइट ने यूं करनी जयकार लगार। बोले तेजाजी महाराज की। रे गावां गावां में पूजवा गयो तेजोजी बाबो गावां गावां में। रे अलगोजा प्यारी बाजे, तेजाजी थाकी अलगोजा प्यारी है। क्या बात है रतन जी। और बेटा, बेटा, विराजमान हो जाए। हेलो, देखो, आप सभी से निवेदन है, व्यवस्था नहीं बिगाड़े। आपको आगड़िया धाम भैरूनाथ की सौगंध है, कोई भी खड़े नहीं होंगे। आनंद ले आप तो। 1, 2, 3, 4। और बेटा, बेटा, किणी टेम री बात, जद वीर तेजाजी महाराज गायां ने खोल कवाड़ी खोल गायां केरे, तो कई प्रकार सूं भक्त लोग महिमा गावे केवे, रे खोल कवाड़ी गायां केरी, तेजाजी बाबा खोल कवाड़ी। रे खोल कवाड़ी गायां केरी, तेजाजी बाबा खोल कवाड़ी। रे सावण भादवा बरसे, देखो रे देखो बादवा गरजे। सावण भादवा गरजे, देखो रे देखो बादवा बरसे। क्या बात है, भैरवनाथ साउंड। रे लीलण घोड़ी पे प्यारा लागे रे तेजल लीलण घोड़ी पे। रे लीलण घोड़ी पे प्यारो लागे रे तेजल लीलण घोड़ी पे। हे लागे सोवत सूरो लीलण घोड़ी पे। क्या बात है? क्या बात है? और बेटा, बेटा, एक बार इस छोटा बच्चा के लिए जोरदार ताली बजा दो। बहुत बढ़िया। यो भी तेजाजी को भक्त है। हाँ, हाँ। भैया, परे कर जा। हाँ, नीचे। जूता नीचे खुलवा दो, हाँ, बस, जूता नीचे। व्यवस्था नहीं बिगाड़नी। एक बार भैया चल नीचे। और किणी टेम री बात, जद वीर तेजाजी महाराज ने कालो नाग डस जावे, तो लीलण घोड़ी। अब तेजाजी महाराज कई लाछा गुजर की गायां गमगी, तो तेजाजी महाराज लाछा गुजर की गायां लेवा जावे, रास्ता में बम्बी पे कालो नाग मिल जावे जलतो तको। तो तेजाजी महाराज वांका भाला सूं नाग देवता ने बारे काढ़ दे। तो नाग देवता गुस्सो हो जावे। नाग देवता वीर तेजाजी महाराज ने केवे, आज म्हारी 84 छूट जाती, आज मने भगवान को शरणो मिल जातो तो मने काम बचायो। तो वीर तेजाजी महाराज ने नाग देवता केवे, अब मैं थाने डसूंला। तो तेजाजी महाराज नाग देवता ने बोले के बासक देवता, अबाड़ू तो मैं लाछिया गुजरी का वचना में बंधियो, वाकी गायां ने वाका पास बड़ा, 3 दिन बाद वापस थाकी बम्बी पे आऊं। 3 दिन को टाइम दीदो और आपां ने 3 दिन को टाइम मिल जावे तो म्हारे हिसाब भारत बॉर्डर पार हो जावां। तेजाजी महाराज ने 3 दिन को टाइम मिल्यो। 3 दिन बाद वापस तेजाजी महाराज बम्बी पे गया। कालो नाग जद वीर तेजाजी महाराज ने डस गयो तो लीलण घोड़ी तेजाजी महाराज ने केवे, थाके कई होयो, उठो मुंडे बोलो। तो कई प्रकार सूं लीलण और तेजाजी महाराज का बच्चे बातां हुवे, केवे। रे लीलण झुर झुर रोवे, तेजाजी थाकी लीलण या घोड़ी है। रे लीलण झुर झुर रोवे, तेजाजी थाकी लीलण या घोड़ी। रे सावण भादवो बरसे, देखो रे देखो भादवो गरजे। रे लीलण झुर झुर। हरिओम, 350 रुपए ग्रुप मंडारा। बहुत बहुत धन्यवाद है। और ई तेजा जी महाराज की अलगोजा ने आप सभी बहुत ही प्रेम दीदो। आपका सपोर्ट मूं ये अलगोजा हर मंच पे की फरमाइश आवे। और 500 रुपए याराना ग्रुप उनकी तरफ से, बहुत बहुत धन्यवाद उनको। रे प्रेम शंकर गावे तेजा जी थाके प्रेम शंकर।